नमस्कार दोस्तों, आप लोग देख बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि दिनेश लाल यादव निरहुआ जी के नया फिल्म के फर्स्ट लुक रिलीज किया गया है, जो कि आप लोग स्क्रीन पर देख सकते बानी। जो कि फिल्म के नाम बा फसल। जी हाँ, फिल्म के नाम बा फसल, जो कि बहुत ही अच्छा, बहुत ही प्यारा फिल्म के नाम बा और फिल्म बा, जो कि अभी फिल्म के फर्स्ट लुक आप लोग के बीच में रिलीज किया गया है। तो आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताइए कि दिनेश लाल यादव निरहुआ जी के फिल्म के, जो कि फसल फिल्म के फर्स्ट लुक आप लोग के देखे में कैसन लगा। क्योंकि अगर टाइटल दिल गया फर्स्ट लुक पर बिना अन्न के अन्नदाता, जो कि आप लोग स्क्रीन पर देख सकते हैं, जो कि फर्स्ट लुक में ई टाइटल लिखल गल बा। तो ई फिल्म, जो कि टाइटल से ही लग रहा था कि फिल्म सबसे सुपर डुपर हिट हुई है दिनेश लाल यादव निरहुआ जी के। तो आप लोग नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताएं कि फसल फिल्म के आप लोग के फर्स्ट लुक देखे में कैसन लागल। काहे कि बहुत ही अच्छा, बहुत ही प्यारा जो कि लुक हमनी के देखे में लागल बा। तो आप लोग नीचे जरूर अपना राय, अपना विचार कमेंट बॉक्स में जरूर बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुर।